असलामु वीवर्स वेलकम टू नॉलेज इन असीं पहिरीं लेक्चर जेका आहे असां सिंधी ग्रामर जी कंप्लीट करे आया आहियूं अॼु लेक्चर नंबर टू आहे जेको इस्म नाउनि खे असीं डिस्कस कयूं पिया पहिरीं लेक्चर में जेका असां असीं इंट्रोडक्शन में असीं ॿुधाएसीं त अख़र छा आहे लव्ज़ कीअं ठहंदा आहिनि ऐं चुमिलो कीअं ठहंदो आहे इन खां पोइ असीं इस्म जी थोरी जेका असां इंट्रोडक्शन कराएसीं अॼु असीं जेका असां कंप्लीट इसम खे पढ़ंदासीं समुझंदासीं ऐं खे कम्पलीट असीं जेका असां कंदासीं अॼु जे हिन जी, जी लेक्चर में हीअ लेक्चर थोरो लहेंदी वॾो थी सघे थो लेकिन तव्हां वीडियो खे लेक्चर खे एंड ताईं ॿुधो ताकी कोई बि पॉइंट तव्हां खां मिस न थिए जेकॾहिं तव्हां सेकेंड्री स्कूल टीचर्स जे लाइ तयारी कयो पिया ता था ऐं अवां जेकॾहिं असांजी कम्यूनिटी ग्रुप जे पैड ग्रुप में शामिलु थियणु चाहियो था त डिस्क्रिप्शन में ॾिनल व्हाटसप नंबर ते तव्हां मूंसां राब्तो करे सघो था मुंहिंजे फेसबुक कम्यूनिटी ग्रुप ते तव्हांखे वीडियोस लेक्चर मिलंदा ऐं उन सां गॾोगॾु तव्हांखे नोट्स बि असीं प्रोवाइड कंदासीं ठीकु आहे त चलो असीं पंहिंजे वीडियो खे स्टाट कयूं था जैंट्स जेंट्स जंहिंखे असीं इंग्लिश में चवंदा आहियूं जेंडर ठीकु आहे जेंडर हिकिड़ो छा हूंदो आहे जेका मेल फीमेल यानी की मुज़र ऐं मोहनस जंहिंखे सिंधी में नर या मादी चवंदा आहियूं उन खे जेंट्स जेका आहे असां ज़ाहिर कंदो आहे ठीकु आहे त उन जिन्स खे असीं ॼाणण जे लाइ पहचान जे लाइ असां सिंधी में उनखे जेंट्स चवंदा आहियूं जॾहिं त असीं इंग्लिश लव्ज़ में असीं उनखे जेका आहे असां जेंडर चवंदा आहियूं जेंट्स जा ॿ क़िस्म आहिनि हिकु नर जंहिंखे अंग्रेज़ी में मेस्क्युलाइन चइबो आहे ऐं मादी जंहिंखे अंग्रेज़ी में असीं फेमिनाइन चइबो आहे ऐं असीं फेमिनाइन बि चवंदा आहियूं ठीकु आहे उनखां चार्ट आहे जेको मां तव्हांजे आॾो रखियो आहे जंहिंखे एंड फेमिनाइन्स ॿई जेके आहिनि से हिते मौजूदु चार्ट जे ज़रिए जे जेका मूं तव्हांजो आॾो हिकिड़ो ई ज़ाहिरु कयो आहे हाणे मुज़कर मोनिस बि आहे ऐं जो जेको आहे सो मुज़र छा थींदो जो भेण मुड़ुसु जो ज़ाल पुट जो थी घोट जो कुंवार राजा राणी फ़क़ीर जो फ़क़ीराणी अहिड़े तरह सां हीअ तौर लिस्ट ऐं वीडियो खे स्टॉप करे जेका असां पंहिंजी नोट्स ठाहे सघो था ऐं हीअ पॉइंट्स तव्हां नोट्स करे सघो था आग आग वीडियो खे थोरो अॻिते कंदासीं असीं लेक्चर के उनखां पोइ आहे नंबर्स याने अदद हाणे ॾिसो नंबर जेके त वाहिद हूंदा आहिनि जिन्हनि खे इंग्लिश में सिंगुलर चवंदा आहियूं ऐं ॿिया हूंदा इंग्लिश में प्यूलुर चवंदा आहियूं अदद अंगर कहिड़ा हूंदा आहिनि जिन्हनि खे असीं हिकु ॿ टे चारि चवंदा आहियूं जॾहिं हिक खां वधीक जेको बि अखरु हूंदो आहे उन खे असीं जमो चवंदा आहियूं ऐं इंग्लिश में असीं उनखे पुलियर चवंदा आहियूं ठीकु आहे जीअं फॉर एक्ज़ाम्पल तौर ते अददु वाहिद मां मुरादु जंहिंखे असीं सिर्फ़ु हिकु सम्झूं ऐं हिक न हुजनि ऐं जमो ऐं अददु ॼमूं मां मुरादु जंहिंखे असीं हिक या गणप में आणियूं था उन्हनि खे ऐं अधु ॼमूं चयो वेंदो नोट्स जेकॾहिं तव्हांखे घुर्जनि त तव्हां में मुंहिंजो नंबर तव्हांखे ॾिनल आहे स्क्रीन में बि मुंहिंजो वाट्सअप नंबर तव्हां अचे पियो थो जेकॾहिं तव्हांखे नोट्स ई खपनि त हीअ नोट्स बि पैड जे थ्रू असीं तव्हां ताईं था असांजे कोरस जो फ़ी आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंज रुपया उनखां पोइ आहे असीं पढ़ंदासीं केसिस यानी हालतूं तमामु अहम टॉपिक आहे ऐं हिननि ते तव्हांखे गौर करे ई लेक्चर तव्हांखे ॿुधणो आहे कोई बि पॉइंट तव्हांखे मिस नाहे करणी ठीकु आहे इसम या ज़मीर जे जुमिले में ॿिनि लफ़्ज़नि सां जेको लाॻापो आहे उन ई लाॻापे मुताबिक़ या इस्म ज़मीर में जेके तबदीलियूं अचनि थियूं उन्हनि तब्दीलियुनि खे इस्म या ज़मीर जूं हालतूं चयो वेंदो आहे हाणे उहे इस्म जूं हालतूं कहिड़ियूं आहिनि उहे टोटल पंज इस्म या ज़मीर जूं हालतियूं आहिनि उहे कहिड़ा कहिड़ा नंबर वन में अचे थो हालती फ़ाइली जेके असां फ़ाल बि चवंदा या फ़ाइली बि चई सघूं था जेके असीं नो इंग्लिश में चवंदा आहियूं केस उनखां पोइ नंबर ॿ में आहे हालति मफ़उली जंहिंखे असीं ऑब्जेक्टिव केस चवंदा आहियूं नंबर टे में आहे हालती जर जंहिंखे असीं एक्यूज़िटिव केस चवंदा आहियूं ऐं नम्बर में आहे हाल ते जंहिंखे असीं पॉज़िटिव केस चवंदा नंबर आख़िरि में हाल ते निदा जंहिंखे असीं केस चवंदा आहियूं ठीकु आहे हीअ हिकिड़ा पंज जेके से इस्म जूं हालतूं आहिनि जेके मूं तव्हां ताईं रखियूं आहिनि इन जूं असीं डेफिनेशन सां गॾो गॾु सिफ़र सां गॾो गॾु असीं जेका असां जुमिलनि जी एग्ज़ाम्पल सां पढ़ंदासीं उन्हनि खे असां सुञाणण जी कोशिशि बि कंदासीं नंबर पहिरियों आहे नोमिनेटिव केस यानी की हालती फ़ाइल या फाइल बस्ती खे चई सघूं था हिनजी वास फ़ाए जेको इस्म या ज़मीर जुमिले में कमु कंदड़ हुजे जंहिं बाबति फहिल कुझु ॿुधाए तंहिंखे फहिल उनखे उन जी हालति खे फहिल ई चइबो आहे हाणे ॾिसो जेको इस्म या ज़मीर जुमिले में कमु कंदड़ जे शइ खे ज़ाहिरु करे त असीं उनखे फ़ायल चवंदा आहियूं ऐं उन जी हालति खे असीं फायल ई चवंदा आहियूं ठीकु आहे जीअं ॾिसो मिसाल तौर ते हाशम पढ़े थो हू खेॾे थो हाणे हिते ॿ हिकिड़ा जुमिला आहिनि हिकिड़ो आहे हाशिम पढ़े थो हाणे हिते ॾिसो हाशिम पढ़े थो हिते जेको पढ़ण वारो कमु आहे जेको हाशिम जेको करे रहियो आहे उहो छाजो कमु करे रहियो आहे पढ़ण जो कमु करे रहियो आहे हिते भा, हिकिड़ो ज़मी ज़मीरु आहे हू आहे जंहिंखे ज़ाहिरु करे थो हू खेॾे थो हू जेको कमु करे रहियो आहे हिते छा जो कमु करे बाबा खेॾण जो कमु करे रहियो आहे ऐं हाशम छाजो कमु करे रहियो आहे पढ़ण जो हाशिम हिते कमु करे रहियो आहे ठीकु आहे त थोरो असीं खे अञा वधीक سے आहिनि से डेफिनेशन खे वज़ाहत सां असीं डिफाइन कंदासीं पहिरें जुमले मां मालूम थियो त हाशिम इस्मु جو जो कमु करे थो जॾहिं त ॿिए जुमिले मां मालूम थियो त हू ज़मीरु جو जो कमु करे थो हिन मां मालूम थियो त जेको कमु जो कंदड़ आहे हाशिम ऐं हू उनखे फ़ाइल चइबो आहे ऐं उनजे फ़ाइली चइबो आहे यानि की फा हालति फ़ाइली उहो जेको कम खे ज़ाहिरु करे कंहिं बि शइ जे कम खे ज़ाहिर करे ऐं उन जो असांखे मक़सदु ॿुधाए त असीं उनखे हालति फ़ायल ई चवंदा आहियूं हाणे हिते जेको हाशिम जो जेको कमु आहे उहो छा जो कमु आहे पढ़ण वारो कमु आहे ऐं उन खां पोइ हिते ज़मीर यानी की प्रोनाउन हू या ही जेको असांखे हिते कमु ॿुधाइण था या वर्क असांखे ॿुधाइण लण था

हाणे हालति मफ़ौल ई छा हूंदो आहे हिनजी असां थोरी डेफिनेशन यानी की वस् पढ़ंदासीं जुमिले में जॾहिं थो। नद। नभर। को बि इस्म या ज़मीर मफ़ौल ते कमु अचे त उन जी हालति मफ़ूल चइजे थो हाणे थोरो असीं जुमिलनि खे पढ़ंदासीं एग्ज़ाम्पल तौर ते त वाज़ थी वेंदो नंबर पहिरियों आहे हाशिम कुतो मारियो हाणे ॾिसो हिते जेको मारण वारो कमु आहे उहो हाशम ते कहिड़ो कमु कयो कह आहे मारण वारो कमु कयो आहे कंहिंखे मारियो अथई कुते खे मारे छॾियो अथई ठीकु आहे पहिरीं ॻाल्हि त तय थी वियो हिते असांजो असीं पढ़ी आया आहियूं मथे त जेको हिते हाशम आहे हाशम जेको कमु करे थो उन खे असीं चवंदासीं फयल या फायल ई चवंदासीं ठीकु आहे हाशमे ते कहिड़ो कमु पियो करे कुतो मारण वारो कमु पियो थो करे ठीकु आहे न हाणे हिते असीं के हिते हाशम खे असीं छा एस अ कंसीडर कंदासीं फायल कंसिडर कंदासीं ॿिए जुमली में असांखे हिते ॿुधाए थो त कासाई बकरी कुटी हिते बि अंडरस्टूड आहे जेको कासाई आहे उहो कमु करे पियो कम थो कहिड़ो कमु पियो थो करे बकरी कुसण जो थो कमु थो करे त कासाई हिते हाणे कमु करणु कमु वेठो थो करे त उनखे असीं फायल चवंदासीं ठीकु आहे अचूं त हाणे हालति मग़फुली खे समुझण जे लाइ त हालति मग़फुली पोइ असीं छा

जेकर हिते ॿकरी न हुजे हा त कंहिं शइ खे के का साईं जेका कुसे आहे या, या कुठे आहे छा ज़ाहिरी ॻाल्हि आहे कंहिं शइ खे न कुसे आहे न हीअ कुठे आहे त हिते अंडरस्टूड ॻाल्हि आहे त ॿकरी ते जेको इहो सिधो असर पियो आहे कुसण जो ऐं कुते खे मारण जो इहा सिधो असरु पियो आहे उहो कुते जो ठीकु आहे जंहिं ते कमु जो असरु पए उन खे असीं मफ़ौल चवंदासीं जेको कमु करे उन खे असीं फल चवंदासीं ठीकु आहे मां उमेद कयां थो ए सी ताईं तव्हां क्लिअर हूंदो जेकॾहिं अञा बि तव्हां क्लिअर न आहियो वीडियो खे हिकु दफ़ा वरी ॿीहर तव्हां ॿुधो जेकॾहिं अञा बि तव्हां क्लिअर न आहियो त जो डिस्क्रिप्शन में नंबर अचे पियो थो स्क्रीन में बि नंबर सावक जेका असां असांजी अखियुनि वणे थी त तंहिं करे सावक लव्ज़ खे जेका आहे असां था ठीकु आहे अली मुंहिंजो जो, जो दोस्त हाणे जेको अली आहे मुंहिंजो दोस्त आहे उहो कॾहिं खां वठी मुंहिंजो दोस्त आहे नंढपिण जो दोस्त आहे न त इन खे बि असीं इस्म ज़ात चवंदासीं त ज़ात असीं कहिड़ो ॾिनोसीं नंढपिण जो ठीकु आहे हाणे हिते वफ़ादार सावक नंढपिणु इस्म ज़ात खे ज़ाहिर कनि था उन खां पोइ आहे इस्म ज़ात जेका उन जो आहे चाट आहे ठीकु आहे उनजी चाट मां तव्हांजे ॾाढो ई ठाहे करे रखियो आहे हिन में तमामु घणी महिनत बि लॻी आहे मूंखे यकीन कयो त आऊं राति जो नाए बजे खां हिन खे जेका सो नोट्स ठाहिण शुरू कया आहिनि त मूंखे राति जा चारि पिया था थियनि ऐं हींअर वीडियो लेक्चर ठाहे करे अवां ताईं जेका आहे असां रखां पियो त जेकॾहिं असीं तव्हीं असांजे कम्युनिटी ग्रुप जा मेंबर थियणु चाहियो था त डिस्क्रिप्शन में ॾिनल हुई वाट्सअप नंबर ते तव्हां राब्तो करे सघो था या त मुंहिंजे स्क्रीन में ईंदड़ वाट्सअप नंबर ते तव्हां राब्तो करे सघो था की हिकिड़ो चार्ट आहे सिफ़त जो ऐं ॿियो आहे असां वटि इस्म ज़ात जो हाणे ॾिसो लफ़्ज़ हिते सिफ़त जेको आहे वफ़ादारु आहे त हुनखे असीं इस्म ज़ात में छा वफ़ादारी वरी जेकर हिते ग़रीब आहे त उनखे असीं ग़रीबी साओ आहे त सावक शाहूकार आहे त शाहूकारी कारो आहे त काराण तंदुरुस्तु आहे त तंदुरुस्ती नंढो आहे त नंढपिणु सुहिणो आहे त सुहिणो हिते हे हज़म अची वियो पर हाथी सो मिस्टेक आहे मुंहिंजे लाइ सॉरी वरी आहे इस्म वरी फहिल ऐं उनखां पोइ इस्म ज़ात ॾोड़ण जो फहिल में यानी इस्म ज़ात छा थींदो ढोड़ खिलण जो छा थींदो खिल विढ़ण जो छा थींदो वेड़ नचण जो छा थींदो नाचु खाइण जो छा थींदो खाधो या खाज ठीकु आहे उन खां पोइ असांजो इस्म सिफ़ाती ॾिसो असीं जेका असां पहिरियां डिस्कस करे आया आहियूं इस्म ज़ात खे हाणे पाण असीं डिस्कस कयूं पिया इस्म सिफ़ाती खे त इस्म सिफ़ाती आहे छा ऐं इन जो जेका असां कमु छा आहे असांजे रोज़मरह ज़िंदगी में सो इसम सिफ़ाती खे हींअर असीं पाण डिस्कस पिया था कयूं इस्म सिफ़ाती छा हूंदो आहे अहिड़ा इस्म जेके किन माण्हुनि साहवारनि जायुनि ऐं शयुनि जा नाला हुजनि जिन खे सिफ़त ॾेई ज़ाहिरु कजे तिनि खे इस्म सिफ़ाती चइबो आहे अहम इसम सिफ़ाती ॿिनि क़िस्म जा आहिनि इस्म आम ऐं इस्म ख़ासि ठीकु आहे हाणे थोरो डेफिनेशन खे तव्हां थोरो समुझण जी कोशिशि कई चए थो त अहिड़ा इस्म जेके किन माण्हुनि सावरनि ऐं जानवरनि जा नाला हुजनि जिन खे असीं सिफ़त ॾेई ज़ाहिरु कयूं ठीकु आहे छा ॾेई असीं ज़ाहिरु कयूं सिफ़त ॾेई यानी की एजेक्टिव ॾेई करे असीं ज़ाहिरु कयूं त तिन खे असीं इस्म सिफ़ाती था इस्म सिफ़ात ॿिनि हिसनि में विरिहायल आहे जंहिंखे हिकिड़े इस्म आम ऐं इस्म हाणे इस्म आम कहिड़ा आहिनि ऐं इस्म ख़ासि कहिड़ा आहिनि इहे असीं पाण थी पढ़ंदासीं सभ खां पहिरियां असां पढ़ंदासीं इस्म आम इस्म आम असीं कहिड़नि खे चवंदा आहियूं त हाणे ॾिसो इस्म आम असीं उनखे चवंदा आहियूं जिन जो नालो आम हुजे ऐं हर कंहिं लाइ इस्तेमालु थिए त उनखे असीं इस्म आम चवंदासीं हाणे फॉर एक्ज़ाम्पल तौर ते शागिर्द ऐं लफ़्ज़ ॾिसो हिकिड़ो छा आहे इस्म आम आहे तव्हां बि जेकॾहिं असीं टीचर जो लफ़्ज़ु हिकिड़ो इस्तेमालु कयूं त टीचर बि हिकिड़ो इस्म आम आहे मां टीचर आहियां तव्हां बि अॻेली करे टीचर थी था सघो पुलिस वारे खे असीं इसम आम चवंदासीं पुलिस वारो कोई बि थी थो सघे वज़ीर अज़म खे असीं इस्म आम चवंदासीं वज़ीर अज़म केर बि थी थो सघे ठीकु आहे त अहिड़ा लफ़्ज़ जेके इसम आम जे तौर ते इस्तेमालु थियनि त असीं उनखे कामन नाउन या इस्म आम चई सघूं फॉर एक्ज़ाम्पल तौर

हाणे हू हारी आहे हारी ॾिसो केरु बि थी सघे थो मां बि हारी थी थो सघां तव्हां मां केरु हारी थी थो सघे तव्हांजे घोट मां हारी केरु बि थी थो सघे चाचो मामो सोट मसा त या असांजो ॿियो को ज़ात भाई वारो ऐं हारी असां हुनखे चई सघूं था हारी केर बि थी सघे थो त इहे जेके आहिनि से कॉमन नाउन हूंदा आहिनि जंहिंखे असीं इस्म ज़ात छमंदा आहियूं ठीकु आहे आई होप की तव्हांजो एसी ताईं कॉन्सेप्ट क्लिअर हूंदो असीं लेक्चर खे थोरो अॻिते था कयूं हाणे नाउन यानी की ख़ासि इस्म ख़ासि छा हूंदो आहे इस्म ख़ासि उहो हूंदो आहे जेको जंहिं ते हिकिड़ो नालो हुजे उहो ॿिए कंहिंखे असीं उनखे नथा छॾे सघूं इस्म आम उहो हुयो त असीं हर कंहिंखे नालो ॾेई करे छॾे सघूं पर इस्म आम में असीं हर कंहिंखे के सेम नाले सां नथा छॾे सघूं हाणे फॉर एक्ज़ाम्पल तौर ते मुंहिंजो नालो अली आहे हाणे तव्हां सभिनीनि खे अली करे नथो छॾे सघां न ज़ाहिरी ॻाल्हि नालो हूंदो कंहिंजो वकारु हूंदो कंहिंजो वकास हूंदो कंहिंजो सरफराज़ हूंदो कंहिंजो फारूक हूंदो कंहिंजो अहमद हूंदो कंहिंजो छा नालो हूंदो कंहिं फ़ातिमा भेण हूंदी का जेका असां सनम भेण हूंदी का सबा भेण हूंदी जेका बि हूंदा त इन्हनि में छा हिकिड़ा इस्म आम इस्म ख़ासि हूंदा जेके असीं प्रॉपर नाउन चवंदा आहियूं ठीकु आहे प्रॉपर नाउन में छा हूंदो आहे त का इस्म ख़ासि हुजे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ो नालो हुजे असीं थोरी डेफिनेशन खे हिते ॾिसंदासीं

पर यूसुफ़ रज़ा गिलानी हिकिड़ो छा اسم خاص ख़ासि لازمی लाज़मी ہے आहे त यूसुफ रज़ा गिलानी सभु हुजनि ऐं सभई वज़ीर अज़म हुजनि तंहिं जे लाइ असीं हिकिड़ो के हिकिड़ो इस्म आम जेका सो इस्म आम इस्म ख़ासि में फ़र्क़ु मालूम कयूं था ठीकु आहे हाणे हिते अली सिर्फ़ु हिकु छोकिरो आहे छो अली हाणे हिते अल, अली सिर्फ़ु हिकु छोकिरे खे असां चई पर कंहिंखे असां अली नथा जीअं वज़ीराज़म हर को थी सघे थो पर यूसिफ रज़ा वज़ीराज़म नथो थी सघे ॾिसो यूसिफ़ज़ा त कहिड़ा किताब थी था सघनि तव्हां मां केरु बि मुंहिंजो इहो लेक्चर ॿुधे थो ऑनलाइन यूट्यूब ते रिकॉडेड या मुंहिंजे कम्यूनिटी ग्रुप मां केरु लेक्चर ॿुधे थो अगरि तव्हां मां केरु यूसिफ़ज़ा आहे त हू पंहिंजे पाण खे जेको आहे सो वज़ीराज़म न सम्झे ठीकु आहे इहा हिकिड़ी अलाहिदा बहस थी पर मुंहिंजूं नेक तमनाऊं मुंहिंजियूं नेक दुआ तव्हां सां गॾु आहिनि यूसुफ़ रज़ा बि ज़रूरु वज़ीराज़म थींदो ऐं हर हिकु हिते पढ़ंदड़ ॿार वज़ीराज़म थी सघनि था जेकॾहिं उनजी सोच वसी आहे अॼु जो लेक्चर एसी ताईं आहे असीं अॼु लेक्चर पंहिंजे खे जेका नाउन यानी की इसम आम ताईं खे जेको था कयूं इनशा ताल सुभाणे वरी असां जेका आहे नाउन खां

नई लेक्चर सां हाणे खे असीं थोरो पढ़ंदासीं जे अवर व्यू खे थोरो असीं अवर व्यू खे टाइम ॾींदासीं यानी की रिव्यू असीं जेको पढ़ियो आहे पंजनि खे आया उहे असांखे सम्झ में बि आयूं आहिनि या रुगो बसि रटाफिकेशन ते ज़ोर आहे ठीकु आहे उहे पंज ई शयूं रखी करे कम बि कंदासीं नंबर वन में असीं पढ़ी आया आहियूं द फल जेका आहे सो छा हाशिम पढ़े थो यानी की जुमिलो जेको आहे सो हिन जुमिले में हाशिम पढ़ण जो कमु करे रहियो आहे उहो जुमिलो जेको कंहिंखे कंहिं कम खे ज़ाहिर करे त उनखे असीं फल चऊं था यानी की हिते जुमिले में जेको हाशिम जेको कमु करे थो हाशिम छाजो पियो थो करे पढ़ण जो थो कमु करे त हिनखे असीं छा फल चवंदासीं ठीकु आहे नंबर ॿ में असीं ॾिसंदासीं त में असांखे छा ॿ में चए थो त हाशम कुतो मारियो हिते असांजा ॿ कम थी विया हिकिड़ो त हाशिम जो कमु हिते छा आहे कहिड़ो पियो थो कमु करे याने की फल कुतो मारणु वारो थो कमु करे उन खां पोइ ॿियो आहे हिते असांजो मफ़ौल जेको कंहिं ते असरु सिधो वञी पियो आहे कुते ते ईअं असरु पियो आहे छा कुते ते असरु पियो आहे मारण जो असरु पियो आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेकॾहिं कुतो न हुजे हा त हाशिम कंहिं शइ खे मारे आहे न मारिया बिल्कुलु बि उन खे असीं तंहिं करे हिते छा चवंदासीं मफ़उल चवंदासीं नंबर टे में आहे हाशिम मूंखे अंबु ॾिनो हिन जुमिरे में हाशम जेको सो फहियलु आहे जो, जो अंबु ॾियण जो कम खे ज़ाहिरु करे थो ऐं अम्ब हिते जेको सो मफ़उल आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे अम्बु न हुजे हा त हाशिम असांखे का छॾी आहे कुझ बि न जिते असरु पए थो अंब ते वञी इत खे जो लागापे के जर करे तो जैके असी हालत जरी चाऊँ था थीका? या जर भी चव या जरी भी ची सो नंबर चार में हाशिम जो कलम सुठो आए जो एक कब्जे या मालकी के जर करे तो जैके पजिटिव केस भी चवं जैसे अंधी में अवंता से हाशिम फैल आ कलम मफऊल आ जो माली के जर करे तो कलम जो हाशिम आए, है ठीक है उन खां हाशिम मेहनत करे पढ़णु यानी की जुमिलो सॼी पुकार के ज़ाहिर करे तो मां उम्मीद कयां तो त जो लेक्चर तव्हांजे ले तमाम तमाम तमामु तमामु बहितरीनु रहियो हूंदो हेल्पफुल साबित थियो हूंदो अगरि तव्हांखे नोट्स घुरजनि ऐं अवां ग्रुप जा मेंबर थियणु चाहियो था हिसो भरजणु चाहियो था डिस्क्रिप्शन में स्क्रीन में वाट्सअप नंबर ते तव्हां मूंसां राब्तो करे सघो

के तेंगे दीजिए इजाज़त अल्लाह